तगमवा तोहरे हा दिहलका हई पियलका ना तोहरे हा दिहलका हई पियलका ना मर्द मेहरारू के बीच के वार्तालाप हो कौना सुहागिन के साथ ना हो कि हमार राजा जी निमन से रहो लेकिन बलमुआ पियो कर मिल गल बड़े दारू के निशा में ढिमलाए रहत अड़े रोज के आदत इनकर लागल बा पियले बड़े संगतिया लोग के साथ में कुछ माल बोतल में बचा के घरे लेके आयल बड़े गिरत परत ढिमला जब बोले ह त मौगी के हाली धरतिया का महुआ मीठा मारे चलो हेलो ए टिंकुआ कमाई कहां भाई कवड़िया खोल ना कवड़िया खोलबे कि हुकबे के मार दी अब खोलबे कि तोड़ दी कवड़िया ए राजा जी बोलो रो फिर पी के चले ले का कइला रउआ अपन आदत ना सुधारो ना सुधारो ई इतना लतखोर आदमी बा अरे के तो एकरा समझाई ले तइयो दारू पी के चलावे लतखोर बा हमरा के लोग कहता है दारू पी के तोरा बहिन के मार के बेस गिरा दो का भइलौगे आई नदिया के बेटा मार के हम कमर तोड़ देले बा कमर नतिया मत को नाथ जी पिएंगे ए राजा जी का हो हाय पियल छोड़ दे पियल अच्छा नहीं थी काहे रे ये जो पी पे का का करबे पेना नहीं पड़ गया पिया इस बहाना गुड़िया तो सोना चांदी सारा बेच के पिया ई नदिया के बेटा सुन जा ना जे चाहिए उ कर दी हम ये को नैयर के हमन आखिरी निशानी बचल बा हमर भाई के देल बा ई सोच के एकरा हम दे दी ना दे तोरा के पिए खातिर दे दी ई घर द्वार सब बेच देले बा देबू कि हम खोल दी बाती रे सिकोरी रवा के समझावत तानी आखिरी बात ए राजा जी छोड़ दी पियल छोड़ दी हमर बात माने हर पियल का ना छुट्टी हो अरे पियल का ना छुट्टी अरे पियल का ना छुट्टी हो अरे पियल का ना छुट्टी भला ही छूट जाई जियल का होई पियल का हमारा गला नहीं सुना हमारा गला नहीं सुना भाई पीबो का मार ताकत वाला पीबो का पीऊंगा हम किसी भाई का सुनने उड़ने वाला है नहीं हम खुद पिएगा दोस्त लोग को भी पिएगा रोशन पिएगा ब्यास पिएगा तू ए बेस आओ पीना है तो पी लो आओ आओ ना पी लो खैनी खाता रे तो दांत में सट जाता खैनी
बंटी बबली मारे खातिर 100 रुपया के देलक हो सरपंच साहब कहाँ बानी सरपंच साहब हमारा के 100 रुपया दे देलन बंटी बबली खातिर बंटी बाबा ए सरपंच साहब आई ना है बोतलवा ला रउआ पीली हां माल कराबा अब पीली माल काला बा पीली बोतलवा ला पियो छोरी चाहे रउआ मत पी सोने के पिया दे बस पीबो होई पीबो त आव धल धल हो। ई बात बताई रउआ जो नौटंकी करके रख देले बानी आ ओकरा के बोला तानी वही हमर घर बिगाड़ के रख ले बारे अरे भाई तेही आदत लगाइले बारे दोसरा के हमरा दोस्त के बोले लते के होता है ने ये बोले तोरा बोले के बात हमरा का बोल हमरा दोस्त साथी संग बैठ मार देगा फाड़ देगा चप्पा को फाड़ देगा थोर पीही चाहे ढेर पीही ज्यादा पीही चाहे हल्का एही में लोड़ घोड़ पीही एही में लोड़ घोड़ पीही तमनवा होल हल्का गमवा तोहरे हो दी हल्का होई अरे भिस्क पीही चाहे रम पीही वोदका पीही चाहे ललका ए भैया ए चाचा सुनो ए बंद कर का बोल लो बंद कर लो जब दारू पी ली ले चाचा सब पियला के बाद में खाल बुझाला ऊंच खाल बुझाला ऊंच ऊंच लगा हट खलका खलका पांड प्रकाश के लिखल का होई पियल का ए राजा का हो आखिरी प्यार से कहतानी छोड़ दी है पियो दे दी हमरा के बोतल है अरे वो हमर पहले सारी छोड़ी ना छोड़ो छोड़ब कि ना छोड़ब सारी छोड़ी दोसर कोई धरी समाज के लिए एक शिक्षा है चाचा हाँ क्या है दारू पियल खराब चीज ना हो ना हूँ कैसे लेकिन कोनो काम ओभड़ हुई तो गोबड़ हुई हम माना नहीं कि करत कि सब दारू मत पी लेकिन दारू पी लेकिन ओकरा के दारू लेखा ना दारू के दवा समझ के यूज करी रेगुलर मारी लेकिन थोड़ा थोड़ा मारी कहियो हल्का मारी लेकिन ललका मारी खराब ना करी तो रूटीन बा दारू ऐसा चीज है जब पूरा निशा में रह तो नीमन कामो खराब लगे खराब कामो नीमन लगे हम दारू पी के नहीं हनु ई मेहरारू के रोल में बाड़ी हमारा समझौली हनु दारू मत पियो खराब चीज है लेकिन इनका समझौला के बावजूद इनका कमर नहीं तनी सब बैठिए 2-4 मिनट पैसा बाद में दे हमारा तो ई समझौली है लेकिन हम समझनी हम ना मरनी है इनका के 2-4 लाख लेकिन ई हमरे भलाई खातिर नु समझौलसी हो तो ये कह जाला दारू के नशा में जब तू हो जइबो तो कोई के ना पहचानबो सही बात बा लेकिन समाज खातिर हम कहतनी भैया पी ही लेकिन हिसाब में लिमिट में मेहरारू ही आके समझौलो सरधांगनी आधा उनके मालिक होखेले समझौलो हम तहार रिक्वेस्ट एक्सेप्ट कर लेले बनी जा हम ऐसे दारू ना पी पहले हम रोज सच बोलतानी ना पहले हमारी क्रिया खाई क्रिया कहीं सच बोले तेरी क्रिया क्रिया का अब कतना क्रिया के
सच्ची सच्ची मुच्ची क्रिया खा के कहता सच्ची मुच्ची आज से दारू बा ए राजा जी देखो तानी रोज जब से दारू पीला शुरू कर देले बानी तब से रहू हालत देखी एतना शराब राजा पियब बोल कहे दिन जियब तबीयत खराब चलत बा रोज दिन शराब चलत बा जा हम ना पियब अरे हृदय विशाल चाचा चाचा कहीं भैया कहीं गार्जियन कहीं बाबू कहीं हमने के बाबू के ओर से भैया के निगरा पिए के पुरस्कार हो हार्दिक हार्दिक अभिनंदन है वो गार्जियन के अपना माला डाल के सम्मान करब देखी सिकंदर भैया मालवा होने से माला बढ़ाई कब नहीं हरवा आके बचगनी हम देखबो ना कहीं तो तनी खड़ा हो जाई और लोग के बीच में वो घड़ी से गीत संगीत हृदय विशाल हम करत रहनी हनु देखी इहे के उ शख्स बानी जे अपना कलम से इतना सुंदर सुंदर शब्द गाना के परोसल बानी आप ही सबके जवार के एगो यहाँ के मान सम्मान खातिर आप सबके एगो ताली बजाओ जरूरी बा एगो जोरदार ताली जय हो बार बार प्रणाम और अपन बचवन पहले कौन को यही तरह आशीर्वाद बनौले रखी ताकि हमनी के यही तरह समाज में नाम रोशन करी जा दिल से धन्यवाद है महफिल में आइला खातिर तो समय भी करार पर बा अब भाई रोसरा जी के समय दे ह पहली कला कलो के बा आ तनी हेला बनारसी थाट में जगह रोशन जी हेला वेला उनकर जवाब देवे के बा सुग्रीव भाई कंडी में निवासी 101 रुपया के पुरस्कार 200 मिलल बा लेकिन 100 हमरा रिटर्निंग करे के तो जन बगली में चल जाला निकाले में कैसे तो लागले लेकिन हम मजबूरी में देते नहीं कोनो बात हार्दिक हार्दिक स्वागत नारायण जी बनौले रखिए चंडीगढ़ मिल जाओ हमनी के फिर तनी और काज करो ना जी तनी मेन के हल्का और बढ़ा दी मलिकार तनी सब और ही मानवाई पागल बाटे प्रेमवा के पाग में इहो लिखेला कवि जी अंदाज बदल दिले जा हमनी के गायकी के अलग अलग अंदाज ह जवना रंग में मन करला तोने रंग में हे ले जा मानवाई पागल बाटे प्रेमवा के पाग में मनवाई पागल बाटे प्रेमा के पाग में बोला ताटे बोलिया कोयलिया कौना बाग में कोयलिया कौना